जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। आधार वोटर कार्ड लिंक करे बर इलेक्शन लॉ बिल 2021 लोकसभा म आज पेश किए जाही। हिमाचल के मुख्यमंत्री जयराम ठाकुर ला दिल्ली बुलाए गइस, पीएम नरेंद्र मोदी ले करही मुलाकात। मध्य प्रदेश विधानसभा के शीतकालीन सत्र आज ले शुरू होही, 24 दिसंबर तक चलही कार्यवाही। लखीमपुर खीरी हिंसा के पांच आरोपी के जमानत याचिका बर जिला अदालत म आज होही सुनवाई। छत्तीसगढ़ के दिग्गज कांग्रेस नेता रमेश वर्ल्यानी के निधन, 2 दिन पहले पड़े रहिस दिल के दौरा। छत्तीसगढ़ म प्रदेश के चार नगर निगम संग 15 निकाय म आज होही मतदान, पहली बार स्वास्थ्य कर्मी मन के रही ड्यूटी। गुड गवर्नेंस सप्ताह आज ले शुरू होही, विविध कार्यक्रम के आयोजन करही सरकार। महाराष्ट्र म ओमिक्रॉन के छह नवा मामला, देश म 151 पहुंचिस संक्रमित के तादाद। ओमिक्रॉन बर जर्मनी सख्त करिस यात्रा नियम, यूके ले आए वाले ला 14 दिन रहना होही क्वारंटाइन। फिलीपींस म तूफान ले मचिस भारी तबाही, अब तक 208 लोगन के मौत। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो, नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।